फिजाए इश्क से जब आसमान भरते हैं, फिजाए इश्क से जब आसमान भरते हैं, बेगर पर के परिंदे उड़ान भरते हैं। और अमीर लोगों को फुर्सत कहाँ मेरे दोस्तों, गरीब असहाय लाचार व्यक्ति को बिजिया चाची ने न्याय दिलाने के लिए ठान रखी है। बिजिया चाची के ही हाला बहो, गावे गावे इनके बोल बाला बहो। बिजिया चाची के ही हाला बहो, गावे गावे इनके बोल बाला बहो। हर घर के न्याय दिलवावे के बा, हर घर के न्याय दिलवावे के बा। बिजिया चाची के सरपंच बनावे के बा, अब की भारी बहुमत से जितावे के बा। अब की भारी बहुमत से जितावे के बा। बिजिया चाची जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, हंसपुरा पंचायत की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। हरदम सेवा में रही है तैयार हो, मौका द चाची के अब की बार हो। चाची के अब की बार हो। ए भैया हरदम सेवा में रही है तैयार हो, मौका द इनका के अब की बार हो। सबके हक अधिकार दिलवावे के बाद, सबके हक अधिकार दिलवावे के बाद। सरपंच बिजिया चाची के बनावे के बाद, अब की भारी बहुमत से जितावे के बाद। अब की भारी बहुमत से जितावे के बाद। बिजिया चाची जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आल जल झूठहन के फेरा में न पड़ी हो, बिजिया चाची के ही सरपंच चुनी हो। ए चाची आल जल झूठहन के फेरा में न पड़ी हो, बिजिया चाची के ही सरपंच चुनी हो। दारू नोट के फेरा में न आवे के बा, दारू नोट के फेरा में न आवे के बा। बिजिया चाची के सरपंच बनावे के बा, अब की भारी बहुमत से जितावे के बा।